उराँव समझते हैं या नहीं समझते हैं? समझते हैं। हाँ, तो हम लोग उराँव हैं तो पहले उराँव से ही बोला जाता है। हाँ। कि जब हम लोग बोलते हैं कि समाज बचाना है, रीति रिवाज बचाना है, भाषा बचाना है, तो भाई उराँव है तो उराँव भाषा ही से कुछ हो। तो लगे होरमारिन पहले का जय धर्म नंदन। जय धर्म। तो इन्ना जे नम्है आगे तरह जैसे चितरंजन उराँव जी बआलदस कि समाजन नमा गे एकासे आगे बढ़ाबओत, इदिन एकासे नमा गे एकजुट ननोत, इन्ना समाज आगे बरदआ गे बहुत आलर लग्गालनर, लेकिन कहीं न कहीं कुछ गलती मनी, इसलिए नम्है समाज इन्ना ख़ोख़ा तरा मना लगी, लेकिन आगे मल बढ़रआ। इदिन इन्ना समाजन आगे बढ़ाबआ गे इन्ना चितरंजन उराँवस इन्ना प्रशिक्षण केंद्र कुल्लियस कि नम्है अपने आप नू पहले ईमानदारी बननोत, ओकर बाद नू समाज गही अगुवा बनोत। बअर की इन्ना प्रशिक्षण केंद्र चलाबआलदस, इन्ना अपने आप नू मेना एकदम सही बनना रई, ईमानदार आल बनना रई, ओकर बाद नू नमा समाज गही काम नना ओंगोत। बअर की आस इन्ना प्रशिक्षण केंद्र कुल्लकर रअदस। तो एन जतना रअनर इन्ना नवयुवक लड़की या लड़कारिन बआ चाहोन कि आ प्रशिक्षण केंद्र नू बरनर नेका और ई प्रशिक्षण केंद्र गही फायदा उठाबअनर नेका। और इन्ना जे नम्है समाज गही अगुवर जे ननालनर कि इन्ना समाज परदोत एन्ने ननोत बआलनर, लेकिन इन्ना गुट्ठी नम्है समाज एरालदन जेव का तेव रई, इन्ना गुट्ठी नम्है समाज नू कुछ भी आगे तरा मल एथरआ लगी रई। इन्ना एन अगुवा अगर बनालदन, होले नेला आस एंग्है खेड्डे नतगालदस, इत्रता ओन्टा नतगालदस। इन्ना गा नम्है खोंड़हा नू खाली नतगुर रअनर, लेकिन परदुर मलर, थमाचुर मलर। इन्ना ने अगुवा ननालनर आरिन होरमर नतगालनर। अगर ने गलत ननालनर आस गुसन संगे चिआलनर, लेकिन सही आलर गुसन खेड्डे नतगालनर। तो एन्नेम नम्है कुँड़ुख़ पता नू मना लगी रई और नम्है समाज इन्ना एड़ो बेड़ो मना लगी रई। से ले इन्ना एन बआ चाहोन, इन्ना नम्है समाज नू एकजुटता मन्ना गही इन्ना जैसे प्रशिक्षण केंद्र इन्ना नम्है चितरंजन उराँवस कुल्लियस, अइय्या बरआ, सिखिरआ, होरमर गे सिखिरना रई, होरमर गे इदिन अख़ना रई। इन्ना नैगर और मुड़र जे रअनर आर गे ओन्टा क्लास मनो, आरिन हूँ रीति रिवाज नू तेंगना लग्गो भाई, रीति रिवाज एकासे नन्ना पड़री, एकासे ननोत। इन्ना पहान बन्नर, लेकिन इन्ना रीति रिवाजन बलनर। इन्ना नम्है खोता नू इन्ना एकासे बेंजान एन्दरा नन्ना पड़री, अदिन बलनर। नम्है ख़द्दिन एन्देर गे ख़द्दी मल मना अदिन बलनर, करम एन्देर गे मल मना अदिन ने मना बलनर। नम्है खाली परब बरचा, होले हाँ, इन्ना परब हिको, झरन चिअय, ओन्डर, डंडिन ओन्टा अक्खर के बलनर ओन कड़ी पड़ियर बात परब बिच्चा। लेकिन परब नम्है एन्देर गे मनबअदत अदिन इन्ना ने हूँ बलनर। ई सब चीजन नमा गे ई प्रशिक्षण केंद्र के द्वारा नमा होरमर गे अख़ना की जरूरी रई। इन्ना एंगा लगी कुँड़ुख़ारिन अगर मेनोत नमा ओन्टा ओन्टा आलारिन, होले एंगा लगी कि इन्ना करमन एन्देर गे मनबअनर, ख़द्दिन नमा एन्देर गे मनबअदत, इदिन ने हूँ जल्दी पोल्लोत तेंगा। लेकिन इदिन खास वजह से नम्है परब। लेकिन इदिन नमा गे खुद बलदत। इसी चीजन नमा गे अख़ना की जरूरी। तो जादे गे एन्देर बओन, बअना का ढेर रहचा, लेकिन एंगा थोड़ा और तरह हूँ काना रई से जादे मल बअर की जतना जल्दी टाइम हूँ खतम नन्ना की कोशिश ननर के बअर की थोड़ा कम ही बोला के होरमारिन जय धर्म। जय धर्म। तो ये जो मया है, ये प्रशिक्षण केंद्र में प्रत्येक संडे को दो दो बच्चा के लेके आती है। वो मया को देखो, वहाँ पर सूती मया। आदमी को धर्म के प्रति, रीति रिवाज के प्रति भूख होना चाहिए। काम खत्म नहीं होता कभी भी। होता है क्या काम? नहीं। काम कभी भी खत्म नहीं होता है। टरकाने वाले के लिए या बहाना बनाने के लिए बहुत सारे बहाने हैं, उसको कोई लिमिट नहीं है। तो इसके लिए एक बार बेहतरीन हमारी तरफ से तालियां होना चाहिए। तो मैं फिर चाहूँगा तो फिर बताओ। मेरा नाम सरस्वती उराँव है। हाँ, कैसे बताइए, कोई दिक्कत नहीं। मैं चौरिया बगीचा टोली से आई हूँ। यहाँ आकर मुझे मुरंगा खुट्टा में बहुत अच्छी लगी, जैसे कि भाई बहन, माता पिता, बड़े छोटे सभी यहाँ अनुपस्थित हैं, इसीलिए मुझे बहुत अच्छा लगा। मैं इतना ही अपने शब्द बंद करती हूँ। जी, मेरा नाम सोनम कुमारी है। गाँव में ये रातों में होती पढ़ने हूँ। और मैं यहाँ अपनी समाज संस्कृति को संभालने का ये भाग में ली हूँ, ताकि ये मेला समाज संभाल सकूँ और हर व्यक्ति को अच्छे ढंग से देख पाऊँ। मैं इतना ही कहना चाहती हूँ। चलिए, तो मेरा एक प्रयास है, शायद आप लोगों का प्रयास, मेरा प्रयास में आप लोगों को अच्छा लगे कि नहीं लगे, थोड़ा सा मैं पूछना चाहूँगा। ये जो हम लोग मेला मेला जो बोल रहे हैं ना, एक्चुअली मेला ही लग रहा है, लेकिन आज हम लोग को जतरा लगाने की ज़रूरत है, ताकि हमारा संस्कृति और रीति रिवाज, हमारा ढोल तमाशा पूरा दिखाई देना चाहिए। आज देखिए, चारों साइड में केवल दुकान लग रहा है और सर्कस लग रहा है, और हम लोग का जो खोड़ा है, कल परसों हम लोग जबरदस्ती आए, झंडा झुंडा गाड़ दिए हैं। ये अपना बिरसा जी का अगुवाई में, यही हमारा अगुवा करता है, ठीक है ना। और केवल मेला, देखो इधर मेला लग रहा है, तो हम लोग को सबको भी तो चेंज करना पड़ेगा, नहीं तो हमारा संस्कृति, रीति रिवाज सब लुप्त हो जाएगा। केवल मेला मेला बोलते रहिए। आज हर आदमी जतरा का आने की कोशिश करिए और जतरा लगाएंगे, रंपा चंपा लाएंगे, दबा के करेंगे। आज हर आदमी क्या कर रहे हैं, देखिए, इस पूरा फील्ड भरना चाहिए, हम लोग का ही समाज का आदमी लोग भर जाना चाहिए। 40 पड़हा का एक केंद्र बिंदु है, है कि नहीं है? है। और यहाँ 40 ठो गाँव नहीं आता पड़हा। और दुख लगता नहीं लगता? लगता है। आना चाहिए कि नहीं आना चाहिए? आना चाहिए। चलिए ठीक है, आप लोग सहयोग कीजिए। अगले साल से पूरा मैदान में केवल अपना ही अपना दिखाई देना चाहिए। कम से कम 100 नहीं 200 खोड़हा होना चाहिए। एक बार तालियां हो जाए सारे।